पास करना चाहते हैं, वो एक तो निकाल दिया गया है, तो हम किस तरह से इसके वजूद में जा सकते हैं? एक शख्स है जो इसमें हमारा मददगार हो सकता है। और आप देखिए कि क्राइस्ट ने क्या कहा है जब आप मस्जिद की झील उसका 11वां बाब उसकी 30वां आयत पढ़ते हैं, वहाँ पर लिखा है, मेरा जुआ अपने ऊपर उठा लो और मुझसे सीखो क्योंकि मैं अलीम हूँ और दिल का क्या हूँ, बोलिए फिरौतन हूँ, तो तुम्हारी जाने क्या होंगी, आराम पाएंगी। जैसे इसका मतलब ये है कि अगर कोई शख्स चाहता है कि वो आसमान में दाखिल होना चाहता है, वो खुदा की हजूरी में दाखिल होना चाहता है, तो उसके लिए जो आसान तरीन वो तरीकाकार किया है, कहता है कि मेरा जुआ अपने ऊपर उठा लो। लिहाजा जब हम खुदा यीशु मसीह के जुए को अपने ऊपर उठा लेते हैं और उससे सीखना वो शुरू हो जाते हैं, क्योंकि वो आसमान से नीचे उतर आते हैं। आमीन। वो वाज़िया तरीके के साथ बता सकता है कि आप इस तरह कर सकते हो, ठीक है। तो जो आसमानों से निकाले गए हैं, या आसमानों में से जो है आसमानों तक उनकी आवाज नहीं पहुंचती है, जबकि हम दवाया और शिफाया इबादत में शरीक हैं, और इसके लिए हमें जरूरी है कि हम किस तरीके के साथ आसमान में दाखिल कर सकते हैं और किस तरह से आसमान से बाहर हो जाते हैं, और किस तरह से जो है वो जब पस्ती का शिकार हो रहे हैं या पताल के नीचे से नीचे कर हो जा रहे हैं, हमें आपको देखना होगा कि मैं आसमान में कैसे मकबूल हो सकता हूँ। एक शख्स है जो मददगार है, आमीन। उस शख्स का नाम क्या है, बोलिए यीशु मसीह। उसने कर दिखाया है, एक उसने अपने जुआ दिखाया कि जब तुम मेरा जुआ पहनोगे तो आप किस तरह से काम करोगे। जब जुआ रखा जाता है तो फिर क्या होता है, बोलिए झुक जाता है। ऐसे ही है, एक दिन वो झुक गया, ठीक है। एक दिन क्या हुआ, वो कहाँ पर वो झुका, कहाँ पर वो झुका, बेशक सलीब पर हम कहते हैं वो झुक गया। लेकिन जब आप यूना कीजिए उसका 13वां बाब उसकी बात भी आप पढ़ें तो वहाँ पर लिखा है, बस जब वो उनके पांव धो चुका, रात के कपड़े पहनकर फिर बैठ गया, तो उनसे कहा, क्या तुम जानते हो कि मैंने तुम्हारे साथ क्या किया? तुम मुझे उस्ताद और खुदावंद कहते हो क्योंकि मैं हूँ, आमीन। और अभी देखिए कि उसने अपने आप को जो है वो दिखाया कि जब जो है खुदावंद की जुए को अपने ऊपर ले लेते हैं तो फिर आप फिरौन बन जाते हैं। तो क्राइस्ट ने जब वो एक सबक दिया, एक तरीका बताया है कि आप किस तरीके के साथ जब वो छोटे अपने आप को जो है वो आसमान के अंदर जो है वो मकबूल और मंजूर पहन सकते हैं। आपको मालूम है कि क्राइस्ट ने ऐसा क्यों किया, वैसा क्यों कर रहा था, वो क्यों वो कौन हो रहा था, वो क्यों जब वो झुक गया उनके सामने, जबकि उस्ताद था, खुदावंद था, उसने ऐसा क्यों किया, उसकी रीजन क्या थी? आपको मालूम है क्या रीजन? कोई बता सकता है उसकी रीजन क्या थी कि क्यों क्राइस्ट उनके पांव धो रहा था? क्या वो नमूना दिखा रहा था? बेशक उसने कहा कि मैं तुम्हें नमूना दे रहा हूँ। ये नमूना देने के लिए यीशु मसीह ने कहा है कि मैं तुम्हें नमूना दे रहा हूँ, लेकिन इसकी भी रीजन थी। और रीजन क्या थी कि वो जब उनके दरमियान में बहस थी कि बड़ा कौन था, ठीक है। उनके दरमियान में क्या थी, वो बहस थी कि बड़ा कौन था। और यही सबब है कि यह क्राइस्ट जो है वो उसकी शागिर्दों को शैतान को मांग लिया कि ये तो मेरे बंदे हैं भाई, ठीक है। इसे क्या कहा, ये तो मेरे बंदे हैं। इसने कहा वो यीशु मसीह से मांग लिया। उसने कहा कि शैतान ने मुझे तुमको मुझसे मांग लिया ताकि वो यूं की तरह क्या करे, वो भटके, लेकिन मैंने तुम्हारे लिए क्या की है, वो दुआ की। क्राइस्ट ने दो तरीके अपनाए हैं, ठीक है। उनके लिए दुआ भी की और उनको सिखाया। आमीन। लिहाजा जब हम आसमान में खुदावंद के हुजूर में मकबूल मंसूर ठहरना चाहते हैं, या हमारी दुआएं उसके हुजूर में पहुंचे, या हम उसके हुजूर में मकबूल ठहरे, ये कैसे मुमकिन हो सकता है, किस तरह से हो सकता है? बोलिए, ठीक है। जब हम दुआ करेंगे एक दूसरे के लिए, कई दफा आप कहते हैं, कई दफा हम जो है कोई एरोगेंट बंदा हो या कोई प्राइड हो या कोई घमंड करता हो तो हम चल तो उसकी दुआ ना करें, या बड़ा कोई बन रहा हो या कोई जो है आप परेशान हो के लिए ये क्या चीज है, तो उसके लिए क्या करने की जरूरत है? बोलिए दुआ करें। जैसे यही एक वे है जिसके जरिए से यह दुआ की जा सकती है। क्राइस्ट ने देखा कि मेरे शागिर्द क्या कर रहे हैं, वो बड़ा बन रहे हैं,
क्राइस्ट ने यीशु देखा, वाओ जब पतरस भी बड़ा, यूहन्ना भी बड़ा, सबसे छोटा तोमा भी बड़ा, या वो सारे जो है ये लड़ रहे हैं, मैं बड़ा। यीशु मसीह ने कहा जो है सबसे बड़ा वो छोटा, आमीन। सबसे बड़ा जो वो क्या है वो छोटा। जैसे जब हम खुदा की हुजूरी में बैठे हुए हैं, तो आज अगर हमारी दुआएं मकबूल ठहरेगी तो कैसे ठहरेंगी? जब हम अपने आप को क्या करेंगे, वो फिर करेंगे। एक और तुमसे क्राइस्ट ने बयान की कि किस तरीके के साथ हम उसके हुजूर में मकबूल ठहर सकते हैं, और किस तरीके के साथ जो है हम खुदा के हुजूर में जो है वो अपनी जिंदगी के खुदा के फजल का जो है वो एक्सपीरियंस कर सकते हैं। आपको मालूम है लूका के दिन उसके आधे बाप में जब आप एक बात क्या करते हैं, जब यीशु मसीह फरीसी और मसूल लेने वाले की दुआ के बारे में बयान कर रहा था, तो वो दोनों हैकल में आए। फरीसी भी दुआ कर रहा है, मसूल लेने वाला भी दुआ करने को था, लेकिन पहले वो फरीसी जब वो बड़े जोर से के साथ दुआ कर रहा था, बड़े जो है वो अपना खुशी के साथ दुआ कर रहा था, मैं ये करता हूँ, मैं वो करता हूँ, मैं इसकी मान नहीं हूँ, ठीक है। लिहाजा खुदा को इन बातों से जो है वो नफरत है, जैसे मैंने पढ़ा है, तो उसे जो है गुरूर, घमंड और बुरी राह और जो मुंह से क्या है वो नफरत है। और उसने जो है कहा कि मेरी ही हुजूरी में, ठीक है, मेरी ही हुजूरी में क्या किया जा रहा है, किसी को जो वो फाइंड आउट किया जा रहा है। मैं आपको एक वाक्य बताता हूँ। मैं कोर्ट में था, और कोर्ट के अंदर, कोर्ट में जब जज सुन रहा था, सुनवाई हो रही थी, तो एक पुलिस वाले जैसे मालूम है वो क्या करते हैं, वो एक मुस्लिम था, ठीक है, तो बजाय कि आपका जज है कोई बात करे, तो उस जो है वो सिपाही ने क्या किया, उसके जोर से उसके मुंह को माचा मार दिया। जज ने जो है वो देखा, उसने कहा कि बासिम तुझे मैं नजर नहीं आया? उसी वक्त जो है उसने क्या किया, उसको बोतल कर दिया और उसकी तनख्वाह को क्या कर दिया, उसको क्या वो तनख्वाह करे, उसकी तनख्वाह वो प्लीज मांगी, उसको बोतल कर दिया। क्यों? क्योंकि खुदा के सामने जो जज है, खुदा के सामने जो मुंसिफ है, उसके सामने कोई आकर के कि भाई मैं उसकी तरह नहीं, मैं फलाने की तरह नहीं, मैं टीमने की तरह नहीं, जैसे कि आमतौर पर ये कहा जाता है। आप अपना मुद्दा खुदा के हुजूर में पेश कर रहे हैं, आप अपने जो है कहिए खुदावन का शुक्र हो, मैं तारीफ देता हूँ, खुदावन का शुक्र हो, मैं जो है वो तेरी प्रस्तुत करता हूँ, मैं तेरी सितारिश करता हूँ, मुझे अच्छा करा दिया है, मुझे अच्छी आवाज दी है, मैं तेरे लिए काम कर रहा हूँ, मैं तेरी प्रस्तुत कर सकता हूँ, मैं तेरी सितारिश कर सकता हूँ, मैं तेरी हमद कर सकता हूँ, जो कुछ तूने मुझे दिया है मैं उसके तेरे नाम को इज्जत और जलाल दे सकता हूँ। लेकिन अगर आप ये कहेंगे कि मैं तो उसकी मानद नहीं हूँ, मैं उस तरह का को उस तरह से उससे अच्छा गा सकता हूँ, मैं उससे बुरा गा सकता हूँ, या आप ये कह सकते हैं मैं तो अच्छा काम सुना सकता हूँ, अच्छा काम नहीं सुना सकता, ठीक है, मैं जो है वो ज्यादा जोर लगा सकता हूँ, वो कम जोर लगा सकता हूँ, खुदा को कहे नहीं, ऐसे कहने की जरूरत नहीं है। हमारा खुदा वो जो है इंतहाई प्यारा खुदावन है, और उसके बेटे यीशु मसीह ने जो है वो हमें वो सिखाया है। प्रेज द लॉर्ड। क्राइस्ट ने क्या कहा, मैं तुमसे कहता हूँ कि जो ये शख्स दूसरे के निस्बत रात बात ठहर कर अपने घर गया, क्योंकि जो कोई अपने आप को बड़ा बनाएगा वो छोटा किया जाएगा, और जो अपने आप को छोटा बनाएगा वो क्या किया जाएगा, वो बड़ा किया जाएगा। इसका क्या मतलब है, ठीक है, इसका मतलब है कि फिरौती से हम रास्तबाज बनकर खुदा के हुजूर में जो है वो जाते हैं। अगर हमारी रास्तबाजी जो है वो फिरौती की वसीला से या काम छोटा होने से क्या होती है, हमारी रास्तबाजी जाहिर हो जाती है। हम जरा यीशु मसीह ने क्या कहा, ये शख्स दूसरे की निस्बत रास्तबाज ठहरकर अपने घर को गया, आमीन। लिहाजा हम अपनी रास्तबाजी को दिखाना चाहते हैं, हम अपनी रास्तबाजी को जो है वो पेश करना चाहते हैं, बेशक कर सकते हैं। इसका तरीकाकार क्या है, ये किस तरीके के साथ रास्तबाज बनकर आप घर जाए। मसलन आज हम खुदा की हुजूरी में बैठे हुए हैं, हम अपनी दुआओं को पेश करेंगे, अपनी मुनाजातों को पेश करेंगे, और फिर बोल खुदा की हुजूरी में या कलीसिया के लिए दुआएं उठाएंगे और जो दरखास्तें वो पेश करेंगे। तो फिर वो मैं रास्तबाज बनकर कैसे घर जाऊंगा? मैं आया हूँ खुदा की हुजूरी में बरकत लेने के लिए, मैं आया हूँ कि मेरी रास्तबाजी जो है वो बढ़े, और मैं उसे जो है अपना खुदा के हुजूर में जो है वो मकबूल ठहरूं। जिस खुदा यीशु मसीह ने कहा
وہ یہ شخص دوسرے کی نسبت، یہ فلسطین کی نسبت کیا ہوا ہے؟ وہ راستہ ٹھہر کر اپنے گھر گیا۔ آج آپ اپنے گھر میں کیسے جائیں گے؟ آمین۔ اگر آج یہاں پر چھوٹے ہوں گے تو گھر راستہ بن کر جائیں گے۔ آمین۔ اگر یہاں پر جو ہے آج نہیں ہو پائیں گے تو پھر کبھی بھی جو ہے راستہ بن کر خدا ان کے حضور میں نہیں جا سکتے ہیں، اس لیے کہ زبور 10:4 کے اندر لکھا ہے شریر اپنے تکبر میں کہتا ہے کہ وہ باز پرس نہیں کرے گا۔ کیا کہتا ہے؟ وہ باز پرس نہیں کرے گا۔ اس کا خیال سراسر یہی ہے کہ کوئی خدا نہیں ہے۔ غور سے سنیے، جب کوئی شخص جو ہے وہ تکبر کرتا ہے، انعام بڑا کرنے کی کوشش کرتا ہے، ٹھیک ہے، یہ بہت واسط ہے، ٹھیک ہے، آپ اندازہ نہیں کر سکتے۔ ہو سکتا ہے کہ آپ جو ہے وہ کسی سے بھی بڑا نہ بننے کی کوشش نہ کر رہے ہوں، لیکن آپ اپنی سوچوں اور خیالوں کی طرح ایسا کر سکتے ہیں۔ یعنی اندازہ کریں کہ ہم اپنے خیالوں کے اندر جو ہے وہ اس طور پر جو ہے وہ حرکت کر سکتے ہیں، کیونکہ خدا جو ہے وہ خیالوں کو، ارادوں کو جانتا اور اس کی کیا کرتا ہے؟ بولیے، پڑتال کرتا ہے۔ تو کوئی ایسا مطلب ہے جو گھمنڈ ہے، پرائڈ ہے، وہ ہمیں خدا سے دور لے کے جاتا ہے، ٹھیک ہے۔ یعنی جب ہم بڑے بننے کی کوشش کرتے ہیں یا پرومیننٹ ہونے کی کوشش کرتے ہیں یا اپنے آپ کو ہائی لائٹ کرنے کی کوشش کرتی ہیں، جس سے کیا ہوتا ہے؟ ہم دراصل خدا سے دور ہو رہے ہیں، ٹھیک ہے۔ جو ہم اپنے آپ کو کام کرتے ہیں تو کرائسٹ نظر آتا ہے۔ آمین۔ تو کرائسٹ ظاہر ہوتا ہے۔ آپ کو یوحنا بپتسمہ دینے والے کی کوئی بات کسی کو یاد آئے، وہ بیان کر سکتا ہے۔ یوحنا بپتسمہ دینے والے نے ایک بات کہی تھی، اس کو یاد ہے؟ اس کے لائق نہیں، اس نے یہ بھی بات کہی، یہ بھی بہت اچھی آئی بات ہے، اس کی کسی کے تسمہ کھولنے کے لائق تھی، بڑی پیاری بات اس نے کہی تھی۔ میں آپ کی مدد کرتا ہوں، اس کے شاگرد اس کے پاس آ کر کہنے لگے کہ جس کے بارے میں تو نے کہا تھا وہ تو جو ہے وہ بڑے کام کرتا ہے، یہ بپتسمہ لیتا ہے، اس نے کیا کہا تھا؟ اس نے کہا کہ ضرور ہے کہ وہ ہیلیلویا۔ اس کا مطلب یہ ہے کہ میں جو ہے وہ کرائسٹ نظر آنا چاہیے۔ آمین۔ ہم کہتے ہیں کرائسٹ نظر آئے یا وہ مسیح ظاہر ہو۔ یہ کیسے ظاہر ہو؟ ضرور ہے کہ میں کیا کروں؟ میں گھٹوں۔ ضرور ہے کہ میں کیا کروں؟ کام ہوں۔ جب میں کام ہوتا ہوں تو کرائسٹ نظر آتا ہے، ٹھیک ہے۔ میں دھکے کے ساتھ کرائسٹ کو ظاہر نہیں کر سکتا ہوں، میں زور زبائی نہیں کر سکتا اس معاملے میں، ٹھیک ہے۔ میں اس معاملے میں کرائسٹ کو ظاہر کرنے کے لیے یا کرائسٹ کو پیش کرنے کے لیے میں جو ہے اپنی کوشش نہیں کر سکتا ہوں۔ پریز دی لارڈ۔ اگر میں تکبر کرتا ہوں یا میں گھمنڈ کرتا ہوں یا میرے کو کیسا اس طرح سے خراب یا وہ کسی طرح سے بھی آ جاتی ہے، ٹھیک ہے، وہ برے بھی ہو سکتی ہیں، وہ کسی کے لیے بھی ہو سکتے ہیں، وہ جو ہے وہ کمپیریزن کے اندر کوئی بھی بات آ جائے، ٹھیک ہے، تو اس سے کیا ہوتا ہے؟ میں اسی وقت کیا ہوتا ہوں اپنا خدا سے دور ہو جاتا ہوں۔ اس کا خیال سراسر یہی ہے کوئی خدا نہیں ہے، ایسا ہی نا؟ اس کا سراسر خیال کیا ہے؟ یہی ہے کہ خدا نہیں، اس کا مطلب ہے کہ وہ دور جاتا ہے۔ نہیں، میں تو خدا کو جانتا ہوں، میں کرائسٹ کو جانتا ہوں، میں روح القدس کو جانتا ہوں، میں کلام کو جانتا ہوں۔ نہیں، وہ دراصل اپنے اندر یہ کہتا ہے کہ خدا نہیں ہے۔ آمین۔ کیونکہ شیطان کو بڑا خدا کا پتہ ہے، شیطان کو روح القدس کا پتہ ہے، شیطان کو یا کلام کا پتہ ہے، سب کچھ پتہ ہے، لیکن وہ اپنی سربلندی کو یا اپنی جو ہے اپنی ہائٹ کو جو ہے وہ کام کرنا نہیں چاہتا ہے۔ لہٰذا ہمیں کیا کرنے کی ضرورت ہے؟ آج شام جب ہم اس کے قدموں میں جمع ہوئے ہیں تو پھر کیا کرنے کی ضرورت ہے؟ بولیے، اس کے حضور میں جھکنے کی ضرورت ہے، اس کے حضور میں خالی کرنے کی ضرورت ہے تاکہ میں گھٹوں اور وہ بڑھے۔ آمین۔ اور اب دیکھیے کہ چنی جو ہے یوحنا بپتسمہ دینے والا گھٹتا گیا، کڑائی ظاہر ہوتا رہا اور اس نے اپنا آپ ظاہر کر دیا۔ ہاللیلویا، پریز دی لارڈ۔ اور وہ سب کے ظاہر ہو گیا، یہ میں مسیح ہوں۔ ہاللیلویا۔ بائبل کیا بتاتی ہے کہ خدا ان کے سامنے فروخت نہیں کرو گے، تمہیں کیا کرے گا؟ بولیے، سر بلند کرے گا۔ یہ 4:10 کے اندر یہ آیت لکھی ہے، اور 4:6 کے اندر یہ بات لکھی ہے، وہ تو زیادہ توفیق بخشا ہے۔ اس لیے یہ آیا ہے کہ خدا مغروروں کا کیا کرتا ہے؟ مقابلہ کرتا ہے، مگر فروختوں کو کیا کرتا ہے؟ وہ توفیق بخشتا ہے۔
وہ مغروروں فروتوں کو کیا کرتا ہے بولیے تفریح بخشتا مطلب قوت بخشتا ہے ٹھیک ہے وہ کیا کرتا ہے تفریح بخشنے کا مطلب ہے وہ پاور سپلائی کرتا ہے لہٰذا اس کا مطلب ہے کوئی کمزور ہے کوئی لاغر ہے کوئی لاچار ہے اس کو کیا کرنے کی ضرورت اگر وہ اپنے اندر یا وہ کمزوری محسوس کرتا ہے یا لاغر ہے یا بڑا جو ہے وہ تھکا ہار سا ہے یا وہ بالکل گرا سا معلوم ہوتا ہے اسے کیا کرنے کی ضرورت ہے اسے فروتن ہونے کی ضرورت ہے کیونکہ خداوند کیا کرتا ہے بولیے فروتنوں کو تفریح بخشتا ہے خداوند کیا کرتا ہے فروتنوں کو زور دیتا ہے پاور دیتا ہے لیکن خدا مغروروں کو کیا کرتا ہے بولیے مقابلہ کرتا ہے تو اس کا مطلب یہ ہے کہ کس طریقے کے ساتھ خدا نکلتا ہے اس نے پہلے ہی یہ جب کچھ بھی نہیں تھا اس نے جو ہے مغرور کا مقابلہ کر کر اسے نیچے کرایا آمین ٹھیک ہے اور فروتن کو جس کا نام یسوع مسیح ہے ٹھیک ہے آپ کرائسٹ کو فروتن بھی کہہ سکتے ہیں ٹھیک ہے ہی از ہمبل آمین ہمبل کو اس نے کیا کر دیا وہ نام بخشا جو سب ناموں سے کیا ہے بولیے اور سب چیزیں اس کے کیا کرنی بولیے تابع کرنی ہے اور سب چیزوں کا اختیار اس کو دے دیا گیا ہے ٹھیک ہے اور سب چیزیں جو ہے لکھا ہے بائبل میں لکھا ہے کہ اس کو سردار بنا دیا گیا ہے اور ہر ایک ٹکڑا اسی کے سامنے جھکے گا کون سا یہ لکھا ہے آسمان کا آسمانیوں کا ہو یا زمینوں کا اور یا زمین کے نیچے ہو تو ہر ایک ٹکڑا اسی کے سامنے جھکے گا اس لیے کہ فروتن بنا ہے وہ اس کو توفیق بخشتا ہے اسے ایسی توفیق اسے بخشی کہ وہ آسمان کے جو ہے خود جو ہے وہ بادلی بدلی میں سے کیا کرنے وہ چھپا لیا کیا آپ نے کرائسٹ کو جو ہے کرائسٹ کو ایسا فرشتوں کو دیکھا ٹھیک ہے نہیں بلکہ وہ ایسی تفریح کو خود دیتا ہے آسمان کے یہ وہ آپ دیکھیے کہ کس طریقے کے ساتھ جو ہے انڈیا کو رکھ لینے کے لیے آئے ہیں لیکن کرائسٹ عرب کے ساتھ آمین پریز دی لارڈ آپ کبھی آپ پڑھیے دانیل کی کتاب اس کا 5واں باب اور اس کی 20ویں آیت میں آپ کو معلوم ہے کہ بکر بادشاہ کے بارے میں کیا لکھا ہے لیکن جب اس کی طبیعت میں گھمنڈ سے آیا اس کا دل غرور سے سخت ہو گیا وہ تخت سلطنت سے اتار جا گیا اور اس کی حشمت جاتی نہیں اس کا مطلب یہ ہے کہ اگر کوئی ہارڈ کیا ہے دل کا ہے یہ جو سخت دل ہے کئی دفعہ کہتے ہیں نا کہ یہ بہت سخت دل ہے ٹھیک ہے سخت اس کے اندر بڑی سختی ہے اس کی ریزن کیا ہے اس کا دل غرور سے کیا ہو گیا بولیے اس کا مطلب ہے کہ اگر آپ ہارڈ زمین دیکھتے ہیں کرائسٹ نے کون کون کی زمینوں کا ذکر کیا ہے ایک راہ کے کنارے کی زمین ہے اور ایک پتھریلی زمین ہے اور ایک کون سی زمین ہے بولیے جس میں جھاڑیاں ہیں اور جس میں کیا ہے بولیے اچھی زمین ہے لہذا پتھریلی زمین بھی ہے لیکن پتھریلی زمین کا ریزن کیا ہے پتھریلی زمین کیوں ہوتی ہے غرور سے بائبل میں کیا ہے کہ اس کا غرور سے کیا ہوگا اس کی طبیعت میں گھمنڈ چھا گیا اور اس کے غرور نے کیا کیا اس کا دل غرور سے کیا ہو گیا سخت ہو گیا تو اس کا مطلب یہ ہے اگر میرا دل سخت ہے کسی کے لیے تو اس کی ریزن کیا ہے اگر آپ کا دل سخت ہے تو اس کا ریزن کیا ہے اس کا مطلب یہ ہے مثلاً میں جو ہے عہد صاحب یا بدل سخت کر لیتا ہوں اس کی ریزن کہ میں معاف نہیں اگر یہ دل کسی پہ سخت کرتے ہیں تو اس کا کیا مطلب ہے کہ انہوں نے معاف نہیں کیا ہم اپنے طور پر کہ میں یہ ایک وہ ایک پہلا گناہ ہے جو آپ کو بہت ساری چیزوں کے اندر جو ہے پھنسا سکتا ہے اگر میرا دل سخت ہے تو پھر اس کا مطلب یہ ہے کہ میں قائم نہیں رکھوں گا ٹھیک ہے اور خدا مغروروں کا کیا کرتا ہے وہ مقابلہ کرتا ہے ٹھیک ہے جیسے جو ہے دیکھیے فرشتہ جو وہ بلعام کے سامنے کھڑا ہو گیا وہ ننگی تلوار لے کر کھڑا تھا اسے نظر نہیں آ رہا تھا لیکن جو ہے خدا نے اس کی یا گدھی کی آنکھوں کو کھول کر بتا دیا خدا کیسے جو ہے وہ ایسے لوگوں کا مقابلہ کرتا ہے جو سخت دل ہو جاتے ہیں جو خدا کی سننا چاہتے نہیں ہیں وہ پھیر دیتے ہیں کان کو وہ کیا کرتے ہیں وہ پھیر دیتے ہیں آمین Praise the Lord. میری باتیں آپ کو سمجھ آ رہی ہیں لیکن میں جس
मुद्दे के ऊपर लेकर आना चाहता हूँ, वो ये है हम आसमान में दाखिल होने वाले हों, हम आसमान में जाने वाले हों और उसके कदमों में उसके तख्त के सामने खड़े होने वाले हों। क्योंकि एक शख्स था जिसने घमंड किया और वो आसमानों से निकाल दिया गया, उसे आंक दिया गया। और एक शख्स नबूकदनेस्सर बादशाह जिसको जो है वो सोने का जो है वो सर से तशबीह दी गई थी और उसको जो है उसकी हेडशिप से उसकी तख्त से उसे क्या कर दिया, इसी एक बात से जो है वो गिरा दिया गया है। अगर हम ये देखते हैं कि मैं पस्त हो रहा हूँ, अगर आप ये देख रहे हैं कि मैं खुदा से दूर हो रहा हूँ, अगर आप ये देख रहे हैं कि जो है मेरी दुआएं जो है वो पुताल के मेरी दुआएं जो उनको तक नहीं पहुंच रही है, तो आपको जानने की जरूरत है कि मैं तो खुदा के सामने हूँ ही नहीं, मैं तो आसमान में दाखिल ही नहीं हो सकता हूँ। और इसके जरूरी है आपने जो है वो क्या किया जाए, पत्थरों को तोड़ दिया जाए। और खुदा का कलाम ऐसा कर सकता है। प्रेज़ द लॉर्ड। समुएल की किताब के अंदर एक खास बात है, जो क्या है, क्योंकि बगावत और जादूगरी बराबर है। बगावत और अगर कोई बगावत करता है वो क्या है वो, और जादूगरी क्या है, दोनों बराबर है। सरकशी ऐसी है जैसी मूर्तों और बुतों की प्रस्तुति। सोचूंगा तूने खुदा की हुक्म पर किया, इसलिए उसने भी तुझे रद्द किया कि बादशाह ना रहे। साउल के हवाले से ये बात कही गई है। क्यों? क्योंकि जब बगावत करना, सरकशी करना, ठीक है, ये जादूगरी है, ये मूर्तों की प्रस्तुति करना है और उनको पूजना है। और उसने खुदा के हुक्म को रद्द कर दिया। आप देखिए कि हम तो खुदा की प्रस्तुति करने वाले लोग हैं। मैं तो कभी नहीं बुतों की प्रस्तुति की, मैंने कभी मूर्तों की प्रस्तुति नहीं की और मैंने कभी जादूगरी नहीं की है। लेकिन कई जगह के ऊपर कई तरह से हम ऐसा करते चले जाते हैं। इसलिए हमें बहुत जरूरी है कि हम अपने आप को फरोख्त करें। जब हम फरोख्त अपने आप को करके तो खुदा का फजल मेरे ऊपर फैल जाता है। खुदा का क्या होता है? फजल। लिहाजा मैं अगर खुदा के फजल का एक्सपीरियंस अपनी जिंदगी में करना चाहता हूँ तो मुझे क्या करने की जरूरत है? मत्ती की इंजील 26 में एक पूरा वाक्य है, लेकिन मैं सिर्फ ये पढ़ना चाहता हूँ। बस नौकर ने गिर कर उसे या सजदा किया और कहा, ऐ खुदावंद मुझे मोहलत दे, मैं तेरा सारा कर्ज अदा करूंगा। और उसके लिखा है कि उसने गिर कर उसे क्या किया, बोलिए, सजदा किया है। जब कोई शख्स है अपने आप को गिरा देता है और अपने आप को फरोख्त कर देता है, उसके ऊपर फजल होता है। आमीन। और फजल क्या हुआ? उसका सारा कर्ज माफ। ऐसा ही हुआ, उसका सारा कर्ज क्या हुआ, बोलिए, माफ होता है। हमें ये बताने की जरूरत है, हमें इस बात को का जिक्र करने की जरूरत है। क्या? एक तकब्बर के हमरा इस्लाम देखिए, खाकसारों के साथ हिकमत है। लोग हमाकत करते हैं, इसलिए कि तकब्बर आ जाता है। पूरा रसवाई जिंदगी के अंदर आती है क्योंकि तकब्बर आता है, लेकिन खाकसारों के साथ हिकमत है। प्रेज़ द लॉर्ड। और याद रखिए कि कोई झगड़ालू है तो इसका क्या मतलब है? तकब्बर से सिर्फ झगड़ा पैदा होता है। अगर आप देखिए, मैं इसलिए ये चीजें हाईलाइट कर रहा हूँ ताकि हम इसकी सारी दीवारों को जोड़ दें। ठीक है, ये एक शख्स का काम नहीं है, आपके लिए वो करता है। ठीक है, मैंने बताया कि ये शैतान का जो है रूट जो है, ये रूट सिंह है जो फैला हुआ है पूरी दुनिया के अंदर, और छोटा है या बड़ा है हर एक के अंदर, या प्रोमिनेंट बड़ा होने की और पता नहीं क्या कुछ बनने की जो है वो आरज़ू पाई जाती है। लेकिन आप ये देखिए कि इसके जो कॉन्सिक्वेंसेस हैं, जो ऐसा करते हैं, उससे क्या होता है? दिल सख्त होता है, खुदा से दूर होता है, झगड़ा पैदा होता है, और फिर यह रसवाई जिंदगी के अंदर आती है। और फिर सिर्फ ये है तो इससे हलाकत भी पैदा होती है। हलाकत से पहले क्या होता है? बाइबल मुकद्दस में क्या लिखा है? तकब्बुर है। और सवाल से पहले क्या है? बोलिए, खुदबीनी है। ये सिर्फ अपना आप नजर आता है। इसलिए जरूरी है कि जब मैं खुदा के हुजूर में झुका हूँ तो क्राइस्ट नजर आए। जब खुदा के हुजूर में झुका हुआ हूँ तो फिर क्या नजर आना चाहिए? बोलिए, खुदा के तख्त के सामने आजिज होना चाहिए। आखिरी बात ईसाया 15 के अंदर लिखा है, क्योंकि जो आली और बुलंद है और बुलंद और अब्दुल आवाज तक कायम है, जिसका नाम कद्दूस है। यूं फरमाता है कि मैं बुलंद और मुकद्दस मुकाम में रहता हूँ और उसके साथ भी जो शिकस्ता दिल और फिरकन है, ताकि फिरोजों की रूह को जीना करो।
اور شکستہ دلوں کو کیا کروں؟ بولیے حیات بخشوں. آمین. لہذا اگر کوئی شخص یہ ہے جو فروتن ہوتا ہے اس کی روح کی تازگی اسے ملتی ہے. اگر کوئی شکستہ دل ہو جاتا ہے اسے حیات نو مل جاتی ہے. آمین. لائف اس کی زندگی کے اندر سے ظاہر ہونا شروع ہو جاتی ہے. اس کی روح کے ہونا شروع ہو جاتی ہے. وہ زندہ ہونا شروع ہو جاتی ہے. تو کیا آپ اپنے اسپرٹ کے اندر یہ ہے وہ ریفریش ہونا چاہتے ہیں؟ اپنی زندگی کے اندر یا لائف کو ایکسپیرینس کرنا چاہتے ہیں؟ بڑا لائیولی ہے. آمین. بڑا لائیولی جو ہے زندہ دل ہے. زندہ دل وہی ہوگا جو فروتن ہے، جو شکستہ ہے. ہاللیلویا. زندہ دل وہی ہے یا وہی جو اسی کی روح زندہ ہو سکتی ہے، باقی سارے مردہ ہیں. صرف روح اس کی روح کو کیا کرے؟ زندہ کرے. یہ جو تاکہ ان کے درمیان میں رہ کر کیا کرے؟ ان کی فروتوں کی روح کو زندہ کرے. آمین. تو لہذا روح کی اسپرچل یا پاور اسپرچل یہ ہے وہ رینیبل پاور چاہتے ہیں، اس کی بحالی روحانی بحالی کو چاہتے ہیں. تو پھر ہمیں فروتن بننے کی ضرورت ہے. لیکن کیا آپ تیار ہیں کہ ہم تھوڑی دیر کے لیے ٹھیک ہے چند منٹوں کے لیے ہمارے پاس تھوڑا سا وقت ہے، آئیے اس کی